तो वेलकम टू भोजपुरी ब्लॉग हीरो राज। तो चला हम लेके चलत तनी पटना जंक्शन पर। तब फाइनली हम पहुंच गए बानी पटरी के पास और पाइपलाइन धर के जात तनी। तो देखत जाए यहाँ से का नज़ारा बा। देखो कुछ लोग जात बाड़े दूसरा लाइन से। और चलो देखो हम फाइनली आ गए बानी एकदम प्लेटफॉर्म पर। देखो पटरी से आदमी बहुत लोग जाता, ट्रेन के शायद पकड़े के बाद ट्रेनवा कहीं छूट ना जाए। तो देखते रहा पटना जंक्शन के ई नज़ारा बा। फिर आगे देखावत रहम ऐसे ही। तो थोड़ा थोड़ा हम चलत तनी आगे बढ़त तनी का बा का नइखे। तो पटना जंक्शन पर देखे खातिर ई ब्लॉग में बना रहा। फाइनली हम ट्रेन के सामने खड़ा बनी और देखो पूरा भीड़ भड़ाका जाताटे। ट्रेन तो आवते बिया और हमहू तो जाते बानी। फाइनली आगे बढ़त तनी, आगे देखत जा का होता। तो ई रहल अपना पटना जंक्शन। उल्टा दिखाई देता कैसे कैमरा से बनल बा मोबाइल वाला से, यही से उल्टा दिखाई देता। थोड़ा थोड़ा आगे बढ़त तनी देखत तनी। देखा ई रहल पटरी और आगे देखा ई प्लेटफॉर्म। देखो बगल के प्लेटफॉर्म ई जौन बा 10 नंबर प्लेटफॉर्म है। हम 9 नंबर पर खड़ा बानी और आगे दिखावता 10 नंबर आखिरी प्लेटफॉर्म है, वहाँ से दिखाई देत बा। यहाँ से एक दिन के यात्री लाखों के संख्या में यात्रा करेले और अपना अपना मंजिल पर जाले। यही से हमरो एगो मकसद बनल है कि चलो ब्लॉग बना दी। तो फाइनली हम आगे बढ़त चलत तनी। देखो बगल में ट्रेन खड़ा बिया आगुनी हम छतर छाया में। और आगे देखत रहा वो प्लाटी जौन बा भीड़ लागल बा, यहाँ पर खाली बा, मतलब यहाँ ट्रेन नइखे आवत। आगे देखत रहा भाई यहाँ के तो नज़ारा ही कुछ और बा। कैसे कभी कभी इतना ना भीड़ यहाँ लागेला कि पूछा मत, मतलब कि पैर डाले के जगह भी ना रहेला। और थोड़ा थोड़ा आदमी बाड़े, कुछ आदमी बाड़े कैसे कि हम दिन के 11 बजे यहाँ पहुँचल बानी, यही से थोड़ा यात्री कम बने। यहाँ से ट्रेन जौन बा यहाँ से शाम भइला के बाद हर जगह के ट्रेन मिलेले। तो शाम के आदमी बहुत ज़्यादा यहाँ भीड़ लगावेले, यही से यहाँ अभी थोड़ा थोड़ा कम भीड़ बा काहे कि दिन बा। दिनवा बाद देखो ओवर ब्रिज सामने दिखाई देते बा, आदमी उतरते बाड़े और एगो ट्रेन लगले बिया। ये ट्रेन कहीं ना कहीं जइबे करी। अभी भीरी हम नहीं जा सकत काहे से कि हम दूर बानी ट्रेनिया से। तब चलो हम चढ़त तनी सीढ़ी पर, आगे देखत जा। फिर फाइनली हम सीढ़ी पे आ गइल बानी और यहाँ से कुछ आदमी ही हमारा पीछे दिखाई देता। हमू सोचतानी कि आगवा देख ली कुछ और बा, भीड़ भड़ाका बा या कोनो ट्रेन आवत ऐसन या नहीं सन। देखा ऑलरेडी ट्रेन तो यहाँ कुछ खड़े बाईसन, लेकिन यात्री अभी थोड़ा यहाँ कम बड़े। तो देखो दूसरा ओवर ब्रिज पर जौना में ट्रॉली वाला बैग लई बहुत डगरावते चल जइबा। ई रहल यहाँ के दुकान पर काफ़ी सामान मिलेला और हम धीरे धीरे बढ़त हई। अभी हमरा कुछ लेबे के मन